हां जी पापा जी, सानू बी दस्सी ओड़ो, जतिंदर पापा जी, केह् केह् लाभ होएआ सानू? हैं, साढ़ा रियासत दा इतिहास चली गेआ, साढ़ा तुसें स्टेट सब्जैक्ट खोही लेआ। बड़ियां उम्मीदां हियां सानू कि शायद जम्मू कश्मीर गी कक्ख लब्भग। और जम्मू कश्मीर गी केह्, पूरे देश गी कक्ख निं लब्भा। सारें गी पता ऐ। ओह् पिछले चार बजट सैशंस दे तुस कापियां पढ़ो, बजट पढ़ो, यूनियन बजट, ओह्दे च तुसेंगी पता लग्गी जा कि एह् प्रोजैक्ट पंज बारी उ'नें पिछले बजटें दे बिच रखोई चुके दा हा। फिर बड़ी मजेदार तुसेंगी गल्ल दस्सां, एह्दे बिच साढ़े जम्मू कश्मीर दे बेरोजगार नौजवानें वास्तै कक्ख नेईं जे। में होई न, जि'नेंगी सरकार एह् गला दी ऐ हून कि उं'दा कक्ख नेईं जे बनना, जेह्ड़े डेली वेजर, रहबरे खेल, टीचर, एसबीओ, होम गार्ड्स दा, क्योंकि ओह् रियासत दे संविधान दे तैह्त लगाए दे न। दिक्खो ना, पैह्ले बी संभालेआ हा, निकाहनामा करियै पीडीपी दे हत्था बर्बाद कराई ओड़ेआ जम्मू कश्मीर गी। हर साल की तरह इस साल भी बजट सेशन जो है वो शुरू हो गया है। बजट सेशन शुरुआत से पहले हमारे राष्ट्रपति, उन्होंने दोनों हाउसों को संबोधित किया और एक बात उसमें उन्होंने कही कि जम्मू कश्मीर को खासकर, क्योंकि हम जम्मू कश्मीर के वासी हैं तो हम जम्मू कश्मीर की बात करेंगे, तो जम्मू कश्मीर को उन्होंने कहा कि धारा 370 हटने के बाद बहुत फ़ायदा हुआ है। अब हुआ है या नहीं हुआ है, ये यहाँ के जो वासी हैं वो ज़्यादा बेहतर जानते हैं। लेकिन इस सेशन में, जो बजट सेशन है, उसमें जम्मू कश्मीर को क्या दिया जाएगा, अभी तक क्या दिया है और क्या आगे मिलेगा, ये देखने वाली बात होगी। लेकिन इसके ऊपर चर्चा करने के लिए हमारे साथ मिशन स्टेटहुड के प्रधान सुनील डिम्पल हैं। सर, आपका बहुत बहुत स्वागत है। जी, धन्यवाद। अच्छा, हमारे प्रेसिडेंट रामनाथ कोविंद जी ने संबोधित किया, शुरुआत की। जी, और उन्होंने कहा कि बहुत फ़ायदा हुआ जम्मू कश्मीर को। आपको लग रहा है कुछ? दीपक जी, मैं भी वो दोनों सदनों का, जो संसदों का जो अधिवेशन चल रहा था और उसमें जब राष्ट्रपति कोविंद जी देश को संबोधित कर रहे थे और पूरे देश को बता रहे थे कि जम्मू कश्मीर की आवाम बेहद खुश है, जम्मू कश्मीर की आवाम यूनियन टेरिटरी, राज्य का दर्जा जाने के बाद और यूनियन टेरिटरी बनने दे बाद बड़ी खुश है। और जम्मू कश्मीर दी जनता जेह्ड़ी ही, 1 करोड़ 30 लक्ख जनता, ओह् हस्सा दी ही कि दिक्खो, एह् राष्ट्रपति जी कि'यां झूठ बोला दे न, कि'यां पूरे देश गी और जम्मू कश्मीर दी अवाम गी गुमराह करा दे न। नहीं, तुसें नहीं लगदा कि कोई फायदा होया है जम्मू? वही मैं ओहियो गल्ल करन लगा ना दीपक जी, केह् फायदा होया सानू यूनियन टेरिटरी और साढ़ा रियासत दा दर्जा? जिस रियासत दा दर्जा खोई लेआ, जिदी पहचान खोई लेई, जिदा सभ्यता खोई लेई, जिदा इतिहास तुसें खत्म करी लेआ, जिसदा घर तुसें तबाह करी ओड़ेआ, तहस नहस करी ओड़ेआ, ओह् लोक केह् खुश होङन के? और जिस रियासत दा वजूद ही तुसें खत्म करी ओड़ेआ, जित्थे दे रौह्ने आह्ले लोक, हां, मैं हस्सा दा हा उसलै और हक्का बक्का रेहियै कि राष्ट्रपति जी, अस मिशन स्टेटहुड, जम्मू कश्मीर गी राज्य दे दर्जे दी वापसी दी मंग करा दे आं। 5 अगस्त 2019 दे बाद मुसलसल अस लड़ा ने आं, इस इक महाभारत दी जंग लड़ा ने आं, ते तुसें इक इक बोली ओड़ेआ। कम से कम अधिवेशन दे विच संबोधन करने दे पैह्ले तुसें गी फैक्ट्स गी वेरीफाई करना चाहिदा हा राष्ट्रपति गी। नहीं, मतलब, थुआढ़े आखने दा मतलब ऐ कि साढ़े जम्मू दे लोक जेह्ड़े न, 370 हटने कन्नै खुश नेईं हैन? जी, बिल्कुल नहीं है, बिल्कुल नहीं है। अपना विशेष अधिकार जाने दे बाद बिल्कुल नहीं है। उसदे बाद सानू मिलेआ केह्? साढ़ा पुश्तानी पहचान पत्र साढ़े कोला खोई लेआ, साढ़ी रियासत दा बंटवारा करी दित्ता, साढ़े लैंड एक्ट, लैंड लाज और लैंड एक्ट लाज लियाइयै डोमिसाइल सर्टिफिकेट एह्दे उप्पर, साढ़े उप्पर थोपी ओड़ेआ। बाहरी राज्य दे लोकें गी आखी ओड़ेआ, पूंजीपतियें गी आखी ओड़ेआ कि जाओ जम्मू कश्मीर दे बिच जमीनां बी लेई लैओ और नौकरियां बी लेई लैओ, ना तुसें गी स्टेट सब्जैक्ट दी जरूरत ऐ, ना तुसें गी डोमिसाइल दी जरूरत ऐ, कर लैओ। और फिर बड़े मजेदार गल्ल एह् ऐ कि क्योंकि एह् इंटरव्यू साढ़ा डोगरी च चला दा, ते मैं डोगरी च गै अज्ज सारियां गल्लां करनियां और गिले शिकवे बी डोगरी च करने न। साढ़े पापा जितेंद्र सिंह जेह्ड़े पीएमओ मंत्री न, ओह् गला दे हे, पापा जी गला दे हे, पापा जितेंद्र सिंह गलांदे कि केंद्र दे कनून लागू होने दे बाद जम्मू कश्मीर दे लोक बड़े खुश न, यूनियन टेरिटरी बनने दे बाद बड़े खुश न, हैं, और उ'नेंगी बड़ा फायदा मिला दा। हां जी पापा जी, सानू बी दस्सी ओड़ो, जितेंद्र पापा जी, केह् केह् लाभ होएआ सानू? हैं, साढ़ा रियासत दा इतिहास चली गेआ, साढ़ा तुसें स्टेट सब्जैक्ट खोई लेआ। और पूंजीपतियें कन्नै तुसें विप्रो, टाटा, अबानी, अंदानी गी जम्मू कश्मीर पूरा बेची ओड़ेआ और उ'नेंगी गलाई ओड़ेआ, पापा जी, तुसें, जितेंद्र जी, कि तुस, उं'दे कन्नै एमओयू साइन कीते, है, पापे जितेंद्र ने बिच खलोइयै करवाए। ते मिगी पत्रकार मित्र गै थुआढ़े दीपक जी पुच्छा दे हे हैन कि तुस कि'यां उं'दा आखा दे कि ओह्दे चुने दे सांसद जितेंद्र सिंह जी और जुगल होर बी बिच्चे गै ऐ हे, ते दोनों पापे कन्नै हे हैन साढ़े सांसद जेह्ड़े। ते भाई में गलाया, यार, उ'नेंगी आपे समझ होनी चाहिदी कि उ'नें साढ़े प्हाड़, जमीनां, दरिया, रेत, बजरी बाह्रले ठेकेदारें गी बेची ओड़ी। अज्ज उ'ऐ रेत ते बजरी दी जेह्ड़ी 1000 रपेऽ दी ट्राली होंदी ही, 5-5 ज्हार रपेऽ दी ट्राली होई गेई। ठीक ऐ, एमओयू जिसलै साइन कीते, हैं, ते पत्रकार मित्र गै गला दे हे कि ओह्दे बिच एह् पापा जितेंद्र होर बी खलोते दे हे। में आखेआ, "भाई, खलोते दे ते है हे, अ'ऊं बी दिक्खा दा हा, पर ओह् इ'यां बोली लगवा दे हे, जि'यां 1 करोड़ 1, 1 करोड़ 2 प्रोजेक्ट थुआढ़ा होएआ जी, 1 करोड़ 1, 10 करोड़ 1, 10 करोड़ 2, एह् प्रोजेक्ट अंबानी दा होएआ जी, एह् एमओयू साइन बिजली आह्ला जेह्ड़ा जी, एह् अडानी दा होएआ जी।" अरे भाई, नीलामी लगवा रहे हो। और अज्ज बड़े अफसोस दी गल्ल ऐ, अज्ज बजट सेशन दे बिच बजट सेशन पर गल्ल करने कोला पैह्ले में कुछ इक सवाल पुच्छना चाह्न्नां। पुच्छो। थुआढ़े कोल। जि'यां तुसें आखेआ कि साढ़े डोगरे दी पहचान जेह्ड़ी ऐ, एह् खत्म करा करदे न। डोगरा सर्टिफिकेट हा इक साढ़ा, ओह् बी खत्म करी ओड़ेआ। कि तुसें इ'यां निं लगदा ऐ कि सरकार एह् चांह्दी ऐ कि सारे हिंदुस्तानी होन, कोई दूई कम्युनिटी जेह्ड़ी तुस आखा करदे ओ, ओह् चांह्दे न कि लड़ाइयां झगड़े खत्म होन, कोई एह् निं में डोगरा, में कश्मीरी, में जी बिहारी, एह् सब खत्म होन, सारे हिंदुस्तानी होन। एह् इ'यां निं लगदा तुसें इस रणनीति पर चला करदे होन? जी, बिल्कुल लगदा जी। में तुसें दस्सां, जिसलै राष्ट्रपति जी अपना भाशन करा दे हे ना, उं'दे कोला 2 दिन पैह्ले गै मोदी जी ने बी यही भाशन कीता। मोदी जी ने गलाया, "जम्मू कश्मीर दे लोक यूनियन टेरिटरी बनने दे बाद बड़े खुश हे, उं'दा 370, 35 ए जाने दे बाद बड़े खुश।" इ'यै गल्ल उ'नें बी बोली, कोविंद साहब ने, जेह्ड़े साढ़े राष्ट्रपति न, कि बड़ा फायदा होया 370 जाने दा, यूनियन टेरिटरी दे कन्नै लोक बड़े खुश न, खुशियां मना दे न। हैं? और कन्नै एह् बी गलाया कि डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कौंसल दे चुनाव, जि'यां प्रधानमंत्री ने आखेआ कि डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कौंसल दे चुनावें दे बाद बड़े लोक खुश, और इ'यां गै राष्ट्रपति होरें बी गलाई ओड़ेआ डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कौंसल दे चुनाव। अरे भाई मोदी जी, तुसें दस्सो, डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कौंसल दे चुनावें दे बिच तुसें लब्भेआ केह्? तुसें 280 दे बिच लगभग कोई 70 दे करीब सीटां लब्भियां न। और दूआ, में तुसें दस्सी ओड़ां, एह् जेह्ड़ा जनादेश, एह् थुआढ़ा जवाब बी आन लगा जे दीपक जी कन्नै गै, जेह्ड़ा जनादेश लोकें दित्ता ना इस डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कौंसल दे चुनावें दे बिच, ओह् एह् जनादेश दित्ता कि जम्मू कश्मीर दे लोक जेह्ड़े न, चिनाब वैली, पीर पंजाल, कश्मीर दे पूरे जम्मू क्षेत्र दे लोक ओह् राज्य दा दर्जा वापस चांह्दे न, अपना विशेष अधिकार ओह् वापस चांह्दे न, अपना स्टेट सब्जैक्ट ओह् वापस चांह्दे न, ओह् domicile, land act, land laws गी नकारदे न। और दूआ, में थुआढ़े दीपक जी प्रश्न दा इक होर उत्तर देन लगा जे कि बड़ा तीखा और समझदारी दा सवाल तुसें कीता ऐ। एह् लोक हून असें जेह्ड़ी नमीं रियासत बनानी ऐ ना, दिक्खो, 15 फरवरी दे बाद चार साढ़े सदस्य जेह्ड़े राज्यसभा दे खत्म होई जाने, सदस्यता खत्म होई जानी। हून कोई चारा नेईं ऐ कि जम्मू कश्मीर दे बिच जल्द कोला जल्द विधानसभा दे, असैंबली दे चुनाव कराए जान, लेकिन इ'नें नेईं कराने। इ'नेंगी पता साढ़ी हार पक्की ऐ। असें जम्मू च कोई ठीक कम्म कीते दा गै नेईं। असें जम्मू च बेरोजगारी बधाई, काला बजारी बधाई, काले कानून लेआंदे, नफरत दी फसल लगाई, नफरत दी, हिंदू गी मुसलमान कन्नै लड़ाया, जम्मू गी कश्मीर कन्नै लड़ाया, कश्मीर गी जम्मू कन्नै लड़ाया, चिनाब वैली पीर पंजाल गी जम्मू कश्मीर दे बिच लड़ाया, हिंदू गी मुसलमान कन्नै लड़ाया, बक्खरे बक्खरे कौमें गी लड़ाई। लेकिन हून असें जेह्ड़ी रियासत बनानी ना, एह् रियासत दे बिच असें नफरत दी फसल जेह्ड़ी भारतीय जनता पार्टी लगांदी ना, ओह् नेईं जे लग्गन देनी। नंबर मतलब 1। हिंदुस्तानी बनना ठीक ऐ कि अपनी इक अलग पहचान होना ठीक ऐ? कि नफरत दी फसल लगाने कन्नै तुस हिंदुस्तानी बनदे ओ, राष्ट्रवादी बनदे ओ नफरत दी फसल दे कन्नै? जेह्ड़ी नफरत दियां दीवारां तुस खड़े करदे ओ, ओह्दे कन्नै तुस हिंदुस्तानी बनदे ओ? चलो, बजट उप्पर गल्ल करी लैन्ने आं। बजट जेह्ड़ा ऐ अज्ज, कुछ लगदा ऐ जम्मू दे लोकें गी मिलेआ? बड़ियां उम्मीदां हियां, बड़ियां बड़ियां उम्मीदां हियां सानू कि शायद जम्मू कश्मीर गी कक्ख लब्भग। और जम्मू कश्मीर गी केह्, पूरे देश गी कक्ख नहीं लब्भा। जम्मू गी केह् लब्भना हा? जम्मू दा ते बेड़ा गर्क करी ओड़े दा हा इ'नें। ओह् पूरे देश दे किसान जेह्ड़े न, उं'दा बी कक्ख निं सोचेआ। नेईं, गैस पाइपलाइन जेह्ड़ी मिली ऐ, ओह् ते जम्मू दे लोकें गी मिली ना। मौजू की लै दे ओ महाराज दीपक जी? सारें गी पता ऐ। ओह् पिछले चार बजट सैशंस दे तुस कापियां पढ़ो, बजट पढ़ो, यूनियन बजट, ओह्दे च तुसेंगी पता लग्गी जा कि एह् प्रोजेक्ट पंज बारी उ'नें पिछले बजटें दे बिच रखोई चुके दा हा। एह् फ्ही गुमराह करी ओड़ेआ। एह् ओह्दा उइयो हाल जे इस पाइपलाइन, गैस पाइपलाइन दा, जि'यां साढ़े एम्स दा हाल ऐ, जेह्ड़ा ओह् बी निं चला दा ते एह् बी निं चला दा। एह् पाइपां लानियां कुत्थों? टाइम लगदा होना इत्थै पुज्जने गी। अरे यार, पंज बजट दे बिच तुसें एह् चीज रक्खी और अज्ज तकर सैटल नहीं करी सके। अज्ज केह् जरूरत पेई? की गुमराह करा दे? और फिर बड़ी मजेदार तुसें गल्ल दस्सां, एह्दे बिच साढ़े जम्मू कश्मीर दे बेरोजगार नौजवानें वास्तै कक्ख नहीं जी है। मेरे होम गार्ड दे बच्चे जेह्ड़े गवर्नरें दे हाउस दे बाहर, भारतीय जनता पार्टी दे संसदें दे घरें दे बाहर घेराव करा दे, दफ्तरें दे घरें दे बाहर, ओह् दिल्ली तक घेराव करी आए मेरे होम गार्ड दे बच्चे। एनवाईसी, एसपीओज और 80,000 डेली वेजर्स और रहबरे तालीम, खेल टीचर्स जेह्ड़े रोज इं'दे दफ्तरें दे घर बाहर बैठे दे होंदे न, संसदें दे घरें दे बाहर बैठे दे होंदे, उं'दे वास्तै बी इ'नें बजट सैशन दे बिच ओह् कक्ख ते रखवाई ओड़ना हा यरा तुसें। भापे जतिंदर होरें उत्थै बी कक्ख निं रखवाया, भापे जुगल होरें ओह्दे च बी कक्ख निं रखाया बजट सैशन। केह् तुसें गी माया अस आखचै जी गलाचै? तुसें ते भापे जतिंदर पैह्ला डोमिसाइल सर्टिफिकेट कढवाइयै, हैं, पैह्ले तुसें यूनियन टेरिटरी दा बी बनने दा भापा जतिंदर ने स्वागत करी ओड़ेआ। नेईं, फिर सानूं केह् लब्भना? नलामी तुसें पूरे जम्मू कश्मीर दी लाई ओड़ी। नेईं, अजें ते बजट सैशन चला करदा ऐ। तुसें नहीं लगदा कि होई सकदा अग्गें कुछ मिले, कोई जम्मू कश्मीर आस्तै सोचेआ जाए, कोई अच्छा प्रोजेक्ट दित्ता जाए? दिक्खो ना, राष्ट्रपति जी ने देश गी संबोधित कीता, उत्थै जम्मू कश्मीर दे लोकें गी लेइयै गुमराह करी ओड़ेआ। दिक्खो, इक चीज प्लान बनदा ना, राष्ट्रपति ओही प्रोग्राम बोलदा ऐ जेह्ड़े सरकार ने लागू करने होन। क्या उं'दे एड्रेस दे विच कोई जम्मू गी आश्वासन जां राज्य दा दर्जा वापस देने दी, जां साढ़ा विशेष अधिकार वापस देने दी, जां साढ़े बेरोजगार बच्चे जेह्ड़े 30 लक्ख बेरोजगार होई गे न, जि'नेंगी सरकार एह् गला दी ऐ हून कि उं'दा कक्ख नेईं जे बनना, जेह्ड़े डेली वेजर, रहबरे खेल, टीचर, एसपीओज, होम गार्ड्स दा, क्योंकि ओह् रियासत दे संविधान दे तैह्त लगाए गे हे। हून रियासत दा संविधान नहीं रेहा, हून यूनियन टेरिटरी बनी गेदी ऐ, ते इस करियै हून दा ना डेली वेजरें दा, रहबरे खेल, टीचर दा कोई ओह् हल नहीं होई सकदा। ठीक आखा करदे ओ तुस कि राज्य दा दर्जा जेह्ड़ा ऐ वापस देना चाहिदा केंद्र सरकार ने, पर क्या साढ़े जेह्ड़े जम्मू दे नेता हैन, इन्ने योग्य हैन कि राज्य दा दर्जा लेइयै संभाली सकन? पैह्ले बी संभालेआ इ'नें थोह्ड़ा जेहा, कुछ ज्यादा नहीं आतंक फैली गेआ इत्थै? दिक्खो ना, पैह्ले बी संभालेआ हा, निकाहनामा करियै पीडीपी दे हत्था बर्बाद कराई ओड़ेआ जम्मू कश्मीर गी। अपने घर भरे, जमीनां कवन कीता। नहीं, में स्हेई निकाहनामा कीता, ओह्दे कन्नै केह् हा? वोट असें इस करियै 25 दित्ते हे, है इ'नेंगी, और भापे जतिंदर गी बी ते जुगल गी बी इस्सै करियै दित्ते हे असें वोट, हैन कि ओह् मोदी जी ने गलाया था कि मैं बाप बेटे और बाप बेटी के साथ सरकार नहीं बनाऊंगा। लेकिन जि'यां सरकार इ'नें 25 विधायक ते त्रै सांसद असें बनाइयै भेजे पैह्ले, हैं, भापे जतिंदर गी बी जताया ते जुगल होरें गी बी जताया। उ'नें आइयै मोदी जी ने जफ्फा, जोरावर सिंह स्टेडियम दे बिच मुफ्ती साहब कन्नै मलाइयै जफ्फा मारियै ते महबूबा मुफ्ती गी बी चीफ मिनिस्टर बनाई ओड़ेआ और इ'नेंगी बी चीफ मिनिस्टर बनाई ओड़ेआ। ते सौदा कु'दा होआ? जम्मू दा। में आखा करना कि अगर मन्नेआ कि राज्य दा दर्जा तुस मंगा करदे ओ, क्योंकि थुआढ़ा मिशन गै स्टेटहुड ऐ, लेकिन कोई है इत्थै चीफ मिनिस्टर बनने योग्य? जी है ना। केह्ड़ा? मिशन स्टेटहुड दा गै चीफ मिनिस्टर बनी जाना। तुस अपने आप ही दिक्खा नहीं, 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 मैं जम्मू कश्मीर दी 1 करोड़ 30 लक्ख अवाम ऐ जेह्ड़े मिशन स्टेटहुड दे कन्नै जुड़ी दी ऐ और उसी पूरा पूरा सैह्योग करदी ऐ और ओह्दे उप्पर विश्वास करदी ऐ। और सिर्फ इस जम्मू कश्मीर मिशन स्टेटहुड ने हून जम्मू कश्मीर ते लद्दाख गी गै नहीं कट्ठा करना, पीओके, गिलगिट बल्टिस्तान गी बी जम्मू कश्मीर दे नए नक्शे दे विच लेआना जे। और ओह् नक्शा जेह्ड़ा होना ऐ, उस नक्शे दे विच भारतीय जनता पार्टी मुक्त और गुजरात गैंग मुक्त सरकार बनानी जे, क्योंकि एह् नफरत फैलांदे न, पूरे देश दे विच नफरत फैलांदे न। मेरा इक लास्ट सवाल ऐ कि मिशन स्टेटहुड दे जेह्ड़े प्रधान न, उ'नें चीफ मिनिस्टर दे अस बाहर रक्खने आं। एह्दे अलावा जम्मू बिच कोई ऐसा लीडर तुस दस्सो जेह्ड़ा चीफ मिनिस्टर बनने लायक होए? दिक्खो ना, हून जेह्ड़ी पार्टी चुनियै आग ऐ, जेह्दा रोड मैप लोकें गी पसंद होग ऐ, बड़े बड़े काबल कार इत्थै चीफ मिनिस्टर बनने दे काबल। पार्टियां नहीं, कोई लीडर ऐसा जेह्ड़ा तुसें लगदा योग्य ऐ? कि मेरे कोल एह् लोक फैसला करङन ना, उ'नें लोकें गी बड़ी योग्यता ऐ, लोकें दे बिच बड़ी योग्यता ऐ, उ'नें बड़ी समझदार न, लोक बड़े साढ़े बुद्धिमान न। जम्मू कश्मीर दे बिच इक्को लाइक अगर कोई पप्पू हैन ते ओह् आपे आखदे, "सानू बनाई ओड़ो मुक्खमंत्री।" जिसलै में मुक्खमंत्री बनगा, उसलै डेली वेजर पक्के होङन, उसलै टोल प्लाजा उठङन, उसलै ओह् होङन। ओह् केह् मौजू लैंदे ओ यार? ओह् बीजेपी दी ताश दी गट्ठी, सारे जोकर जे ऐ, उं'दी सरकार जेही बने। हून ते इं'दे टेवे दे बिच ते इं'दी कुंडली च ना ते जम्मू दा मुक्खमंत्री लिखे दा जे, ते ना गै इं'दी सरकार लिखी दी जे हून बनना। ते रेहा सेहा घाटा हा ना जेह्ड़ा, ओह् बजट सैशन ने पूरा करी ओड़ेआ जे, बजट ने पूरा करी ओड़ेआ जे। ना किसानें गी कुछ दित्ता जे, और किसान जो मंगा दे हे, उ'नेंगी ओह् नहीं दित्ता कि त्रै कानून, काले कानून वापस लित्ते जान। क्या प्रधानमंत्री जी, ओह् 100 कोला ज्यादा लोक शहीद होई गे किसान, मेरा देश दा अन्नदाता। जय जवान जय किसान दा नारा असें इ'यां नेहा दित्ते दा। अज्ज तुसें उस किसान गी आतंकवादी बनाई ओड़ेआ, अलगाववादी बनाई ओड़ेआ, ओह्दे उप्पर देशद्रोह दे केस पाई ओड़े तुसें। अरे, शर्म आनी चाहिदी। और अगर ओह् दंगा तलवारें आह्ले हे ना, ते उंदियां जेह्ड़ियां फोटोआं ना, ओह् वायरल अमित शाह कन्नै होई दियां न, ओह् वायरल जेह्ड़ियां सोशल मीडिया च होई दियां न, ओह् मीटिंगें दियां फोटोआं प्रधानमंत्री जी थुआढ़े कन्नै होई दियां न, फोटोआं वायरल होई दियां न। ओह् अमित शाह हुंदे कन्नै फोटोआं वायरल होई दियां, उ'नें जाइयै दंगा कीता। 2 लक्ख ट्रैक्टर इक पास्सै पीसफुली चलेआ, में बी दिक्खा दा हा उस रैली गी। उस रैली दे उप्पर फुल्लें दी बरसात बी होआ दी ही, फुल्लें दे हार लोक अपने जित्थूं जित्थूं गुजरा दे हे, अपने मकानें दे उप्परा सुट्टा दे हे। उत्थै दंगाई, उ'नेंगी कड़ी कोला कड़ी सजा होनी चाहिदी, उ'नेंगी एफआईआर लग्गनी चाहिदी। लेकिन ओह् सारे दंगाई हे, नकली किसान हे, जिंदे गी एह् बीजेपी दे अमित शाह जी, प्रधानमंत्री और यूपी दे मुख्यमंत्री जि'नेंगी संबोधन करदे हे, जेह्ड़े नकली किसान हे ना, उ'नें जाइयै उत्थै दंगा कीता। और उ'नें दंगाइयें दे खिलाफ तिरंगे दा जि'नें अपमान कीता, सुनील डिंपल उं'दे वास्तै कड़ी कोला कड़ी सजा दी मंग करदा। पर में इक जानना चाह्न्नां थुआढ़े कोला गल्ल, होई सकदा तुसें थोह्ड़ा जेहा क्वेश्चन मेरा थोह्ड़ा अजीब लगे। कोई मोदी सरकार बिच कोई ऐसी पॉजिटिव गल्ल ऐ जेह्ड़ी पूरे देश बिच तुस दिखदे ओ कि मोदी सरकार ने एह् चंगा कम्म कीता ऐ? जिसलै इ'नेंगी बनाया हा ना, एही सोचियै बनाया हा, उं'दे उप्पर बड़ा विश्वास कीता हा। उ'नें आखेआ हा 15-15 लक्ख रपेआ सारें दे अकाउंट च आग। उ'नें गलाया हा नोटबंदी दे बाद लोक खुशहाल होङन, काला धन वापस आएगा। एह् ते खामियां होइयां ना, में कोई पॉजिटिव गल्ल सनाओ ना। पॉजिटिव हून एह् होनी जे कि आरएसएस ते बीजेपी आपे परिवर्तन दिक्खा दी कि मोदी गी रिप्लेस करने गी त्यार होआ दी जे। हून ओह् आपे गै अपने, एह् में तुसेंगी दस्सी ओड़ां, ग्राफ जेह्ड़ा मोदी जी दा बिल्कुल थल्ले आ दा पूरे देश दे बिच ऐ, और आरएसएस ते बीजेपी खुद ही, और इं'दे केई भाजपा दे केई नेता आपे गै मोदी जी हुंदी हून परिवर्तन दी लैह्र चली पेदी ऐ। और एह् धरती पुत्र सुनील डिंपल कदें झूठ नहीं बोलदा। जम्मू कश्मीर दे बिच बी और पूरे देश दे बिच हून आने आह्ली जेह्ड़ी सरकार होनी ऐ, ओह् परिवर्तित सरकार होनी ऐ। एह् मेरा जेह्ड़ा केह्ड़ी पार्टी दी होग? लोक तंग आई चुके दे न। एह् फैसला लोकें करना ऐ, अवाम ने करना ऐ, 130 करोड़ जनता ने करना ऐ और जम्मू कश्मीर दी 1 करोड़ 30 लक्ख अवाम और नौजवान ने करना ऐ। और मिशन स्टेटहुड आने आह्ले समें दे विच सरकार बनाने च इसदा बहुत बड्डा रोल होना जे। एह् में तुसेंगी स्पष्ट दस्सी ओड़ेआ। जय हिंद, जय भारत। चलिए, शुक्रिया साढ़े कन्नै गल्लबात करने आस्तै। पर जेह्ड़ी गल्ल अस करने बैठे हे, बजट, बजट बिच जम्मू आह्लें गी केह् मिलेआ, इक बड़ा बड्डा प्रश्न ऐ। हून मिलेआ ते अजें ते कुछ लब्भेआ गै नेईं, लेकिन हून अग्गें केह् मिलदा ऐ, ओह् दिक्खने आह्ली गल्ल होग। लेकिन कुछ अनसैटिस्फैक्टरी कुछ जवाब साढ़े कोल हैन जेह्ड़े इ'नें दित्ते न। कोई बी जम्मू कश्मीर बिच चीफ मिनिस्टर बनने योग्य कोई बंदा असें बी लब्भा निं करदा। हून एह्दे आस्तै अगर ओह् केंद्र सरकार राज्य दा दर्जा वापस दिंदी ही ते कुसै गी चीफ मिनिस्टर बनाना ऐ, ओह् बंदा केह्ड़ा ऐ? असेंगी लगदा ऐ कि उस बंदे गी अपने आप ही सिद्ध करना चाहिदा, समाज बिच आइयै कुछ कम्म करे, कोई आवाज़ लोकें दी चुके, ताकि पता लगे कि एह् बंदा ऐ जेह्ड़ा सीएम बनने योग्य ऐ। बाकी तुसें गी अगर कुछ लगदा ऐ, केह्ड़ा बंदा योग्य ऐ, ते ज़रूर असेंगी जवाब देओ। ते दिखदे रवो दैनिक स्टेट समाचार। मिगी ते मेरे सहयोगी अरुण डोगरा गी देओ इजाज़त। नमस्कार।